शिवाष्टकम्। प्रभुं प्राणनाथं विभुं विश्वनाथं जगन्नाथनाथं सदानन्दभाजं भवभव्यभूतेश्वरं भूतनाथं शिवं शङ्करं शम्भु मीशानमीडे गळे रुण्डमालं तनौ सर्पजालं महाकालकालं गणेशादिपालं जटाजुटगङ्गतरं गैर्विशालं शिवं शङ्करं शम्भु मीशानमीडे मुदामाकरं मण्डनं मण्डयन्तं महामण्डलं भस्म भूषाधरन्तम् अनादिं ह्यपारं महामोहमारं शिवं शङ्करं शम्भु मीशानमीडे बोटाधोनिवासं महाटाटहासं महापापनाशं सदा सुप्रकाशं गिरीशं गणेशं सुरेशं महेशं शिवं शङ्करं शम्भु मीशानमीडे गिरीन्द्रात्मजा संगृहीतार्धदेहं गिरौ संस्थितं सर्वदापन्नगेहं परं ब्रह्म ब्रह्मादिभिर्वन्द्यमानं शिवं शङ्करं शम्भुं मीशानमीडे शरचन्द्रगात्रं गणानन्दपात्रं त्रिनेत्रं पवित्रं धनेशस्य मित्रम् अपर्णाकळत्रं सदा सच्चरित्रं शिवं शङ्करं शम्भु मीशानमीडे हरं सर्पहारं चित्ताभुविहारं भवं वेदसारं सदा निर्विकारं श्मशाने वसन्तं मनोजं दहन्तं शिवं शङ्करं शम्भु मीशानमीडे स्वयं प्रभाते न शूलप्राणे पठे स्तोत्ररत्नं तिह प्राप्य रत्नं सुपुत्रं सुधान्यं सुमित्रं कळत्रं विचित्रेष्वमाराध्य मोक्षं प्रयाति। शिवोऽहं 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 मनोबुद्ध्यहङ्कार चित्तानि नाहं न च श्रोत्रजिह्वेन च घ्राणनेत्रे न च व्योमभूमिर्न तेजो न वायु चिदानन्दरूप शिवोऽहं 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 शिवोऽहं
शिवोऽहं शिवोऽहं शिवोऽहं शिवोऽहं शिवोऽहं शिवोऽहं न च प्राणसंज्ञ न वै पञ्चवायो न वा सप्तधातुर्न वा पञ्चकोशा न वाक्पाणिपादौ न च पस्तपायो चिदानन्दरूप शिवोऽहं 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 न मे द्वेषरागो न मे लोभमोह मद नैव मे नैव मात्सर्यभाव न धर्म न चार्थ न काम न मोक्ष चिदानन्दरूप शिवोऽहं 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 न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखं न मन्त्र न तीर्थं न वेदा न यज्ञ अहं भोजनं नैव भोज्यं न भोक्ता चिदानन्दरूप शिवोऽहं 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 न मृत्युर्न शङ्का न मे जातिभेद पिता नैव मे नैव माता न जन्म न बन्धुर्न मित्रं गुरुर्नैव शिष्य चिदानन्दरूप शिवोऽहं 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 शिवोऽहम् अहं निर्विकल्प निराकाररूप विभूता च सर्वत्र सर्वेन्द्रियाणां न च सङ्गतं नैव मुक्तिर्न मेय चिदानन्दरूप शिवोऽहं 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 शिवमङ्गलाष्टकम् भवाय चन्द्रचूडाय निर्गुणाय गुणात्मने कालकालाय रुद्राय नीलग्रीवाय मङ्गलम् वृषारूढाय भीमाय व्याघ्रचर्माम्बराय च पशूनां पतये तुभ्यं गौरीकान्ताय मङ्गलम् भस्मधूलितदेहाय नागयज्ञोपवीतिने रुद्राक्षमालभूषाय व्योमकेशाय मङ्गलम् सूर्यचन्द्राग्निनेत्राय नमः कैलासवासिने
सच्चिदानन्दरूपाय प्रमेथेशाय मङ्गलम्। मृत्युञ्जयाय साम्बाय सृष्टिस्थित्यन्तकारिणे त्र्यम्बकाय शान्ताय त्रिलोकेशाय मङ्गलम्। गङ्गाधराय सोमाय नमः हरिहरात्मने उग्राय त्रिपुरघ्नाय पामदेवाय मङ्गलम्। सद्यजाताय सर्वाय भव्यज्ञानप्रदायिने ईशानाय नमस्तुभ्यं पञ्चवक्राय मङ्गलम्। सदाशिवस्वरूपाय नमस्तत्पुरुषाय च अघोराय च घोराय महादेवाय मङ्गलम्। महादेवस्य देवस्य य पठेन्मङ्गलाष्टकं सर्वार्थसिद्धिमाप्नोति स सायुज्यं ततः परम्। ॐ नमः शिवाय। आपदुद्धारस्तोत्रम्। ध्यायेयं नीलकण्ठं प्रथमगणपतिं सर्वलोकैकनाथं नानाविद्यानिधानं त्रितयगुणयुतं त्रय्यमर्कादिनेत्रं पाशाभित्यङ्कुशाश्च वरधनुरगान् धारयन्तं त्रिशूलं भक्तानां कामदं तं गिरिवरतनुजा प्राणनाथं महेशम्। दिव्यकुण्डलहारमुज्जलमस्तकजलोलितं गाढकुन्तलनेत्रमुज्जलचन्द्रशीतलभासितं हस्तनिर्मलदण्डत्रिशूलभाले कोमलधारितं हे शिवापति पार्वतीपति त्राहि मां भवसागरम्। ब्रह्मरूपिणि विष्णुमोहिनी सर्वक्षत्रिणि शोभितं देहधारिणि विष्णुवासिनी रूपकामिनी सूचितम् देवकामिनी नागपद्मिनी सर्वसुरमति सेवितं हे शिवापति पार्वतीपति त्राहि मां भवसागरम्। वह्निकर्पूररूपभास्कर पादेनुपुरगर्जितं चन्द्रभास्कर क्रान्तिप्रभाकर कर्मकेशर सूचितं भूतखेचर सिंह शार्दूल प्रेतभूषणभूषितं हे शिवापति पार्वतीपति त्राहि मां भवसागरम्। पद्मलोचन नन्दिवाहन शेषभूषणभूषितं भस्मलेपन चर्मधारण सृष्टिधारणे प्राचितं पञ्चानन काममर्दन जोग साधन साधितम् हे शिवापति पार्वतीपति त्राहि मां भवसागरम्। देवकिन्नर देवगोचर भूधराधर भूषितं आदिगोचर जाह्नवीवर मन्त्र साधन साधितं त्राहि मां शिव त्राहि मां शिव त्राहि मां हर भासितं हे शिवापति पार्वतीपति त्राहि मां भवसागरम्। जय जय हर पार्वतीश्वर वृषभ वाहन शूलधर जय त्रिपुरारी श्मशान विहारी जय कृत्तिवास जोगेश्वर जय कात्यायनी अंबिका भवानी खर्पर धारिणी शिववामा शंकरी सर्वाणी दुर्गा रुद्रायणी दक्ष राजजेमा शिवा उमा जगत जननी आरत भंजनी भक्त जनक मनोरंजनी ए अधम दीनहीन तो पादरे पड़ी करुअछि ए दयिनी किंचित मात्रे कृपा दृष्टि हेले मेंटी जीव सबु दुख मोर तो नाम सुमरी आपद उद्धार स्तोत्र लेखि करिबि प्रचार आसी मोर कंठे विजे कर मात पदमान मते दिय कही भक्ति भरे तब चरणे नमुछि सुदया कर गो महामाई शुण भक्त जन देहि मन कर्ण आपद उद्धार स्तोत्र वाणी शुणिले सकल पाप क्षय जीव तरि जीव भव तरंगिणी सुमेरु पर्वत शिखे कांतरे कहउछन्ति नन्दीଙ୍କ आगरे शंकर गौरी सुसंवाद शुणी मन कर्ण देई साधुनरे
शुभ दिने उमा शिवଙ୍କୁ पूछिले विनୟରେ बेनी कर जोड़ी सुदया करिण शुभाशुभ कथा ଶୁଣାନ୍ତୁ ମୋତେ ହେ ଚନ୍ଦ୍ରମୌଳି ଶନି ରାହୁ କେତୁ ଆଦି ଗ୍ରହ ପୀଡ଼ା ଭୋଗନ୍ତି ମାନବେ କି ପ୍ରକାର ଗ୍ରହ ଚକ୍ରେ ପଡ଼ି ଧନ୍ଦି ହେଉଥାନ୍ତି ମନେ ଶାନ୍ତି ନଥାଏ ତାଙ୍କର ସେ ମନ୍ଦ ଗ୍ରହଙ୍କ କବଳରୁ କେନେ ଉଦ୍ଧାର ହୋଇବେ ଲୋକମାନେ ସୁଦୟା କରିଣ ପ୍ରକାଶ କରନ୍ତୁ ଶୁଣିବି ଶ୍ରଦ୍ଧା ବଳିଛି ମନେ ତୁମ୍ଭେ ଯୋଗେଶ୍ୱର ଜାଣୁଅଛ ସର୍ବ ଭୂତ ଭବିଷ୍ୟତ ବର୍ତ୍ତମାନ କୁହ ବିସ୍ତାରିଣ ସର୍ବବିବରଣ କେମନ୍ତେ କଷ୍ଟୁତରିବେ ଜନ ପାର୍ବତୀଙ୍କ ବାଣୀ ଶୁଣି ଶୂଳ ପାଣି ବୋଲୁଛନ୍ତି ହୋଇ ହସି ହସି ଭଲା ସନ୍ଧି କଥା ପଚାରିଲୁ ସଖୀ ଶୁଣ କହୁଅଛି ସେ ଭବିଷ୍ୟ ଶନି ରାହୁ କେତୁ ଗ୍ରହଙ୍କ ଦାଉରୁ ତରିବେ ଯେହ୍ନେ ମାନବ ଗଣ ସେ କଥା ତ ଆଗେ କହୁଅଛି ମୁହିଁ ପ୍ରାଣେଶ୍ୱରୀ ଏକ ମନେ ଶୁଣ ପୂର୍ବେ ଏକ ନାରୀ ଥିଲା ନାମ ତାର ପିଙ୍ଗଳା ସେ ଅତି ଦୁଶ୍ଚାରିଣୀ ଅସଂଖ୍ୟ ପାପ ସେ କରିଥିଲା କହି ନୁହଁ ତାର ପାପ କାହାଣୀ ପାପ ପଙ୍କେ ଘାଣ୍ଟି ହୋଇ ସେ ତାର ହୃଦେ ହୃଦେ ହେଲା ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ କଲା ସେ ପ୍ରବେଶୀ ନିଶିଦିନ ବସି କରିଲା ସେ ମୋ ନାମ ଭଜନ ନିଦ୍ରା ଆହାର ସେ ସକଳ ତେଜିଲା ଏକାମ ନାମେ ରଖିଲା ମତି ତାହାର ସକଳ ପାପ ଦୂର ହେଲା ପୁଣ୍ୟବତୀ ହେଲା କରି ଭକ୍ତି ଦୁଃଖ କଷ୍ଟ ତାର ହରଣ ହୋଇଲା ମହାଶାନ୍ତିରେ କାଟିଲା କାଳ ଧନ ସମ୍ପଦରେ ଭଣ୍ଡାର ପୂରିଲା ଦୂର ହୋଇଲା ସର୍ବ ଜଞ୍ଜାଳ ଶୁଣିଣ ପାର୍ବତୀ କହନ୍ତି ହେ ପତି ମନେ ହେଉଅଛି ମୋ ସନ୍ଦେହ ସେ ନାରୀର ପାପ କି ପ୍ରକାରେ ଦୂର ହେଲା ମୋତେ ବିସ୍ତାରିଣ କୁହ ଉମାଙ୍କ ବଚନ ଶୁଣି ତ୍ରିଲୋଚନ ବୋଲୁଛନ୍ତି ଶୁଣ ମନ ଦେଇ ସେ କଥା ତ ଆଗେ ବିସ୍ତାରି କହୁଛି ଶୁଣି ପାପ ନାଶ ପ୍ରାଣ ସହି ଅଷ୍ଟୋତ୍ତର ଶତ ନାମ ମୋର ଅଛି ଗୁପ୍ତେ ତାହା ନ ଜାଣନ୍ତି କେହି ସେ ନାମ ଜପିଲେ ପ୍ରାଣୀଙ୍କ ସକଳ ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇ ଗ୍ରହମାନଙ୍କର ପୀଡ଼ା ଆଦି ଯେତେ ମୋ ନାମ ସ୍ମରଣେ ହୁଏ ଦୂର ମହାସୁଖେ କାଳ କାଟନ୍ତି ପ୍ରାଣୀଏ ଜାଣିଥାଅ ଏହି ସତ୍ୟ ଗିର ସଦାବେଳେ ମୋର ନାମ ଯେ ଜପଇ ନ ଛୁଅନ୍ତି ତାକୁ ଯମଦୂତ ଅନ୍ତେ ଶିବ ଲୋକେ ଆନନ୍ଦେ ବସଇ ମୋ ନାମ ପ୍ରସାଦେ ହୁଏ ମୁକ୍ତ ବିପଦରେ ପଡ଼ି ଆପଦ ଉଦ୍ଧାର ସ୍ତୋତ୍ରକୁ ଯେ ଜନ ସୁମରିବ ତ୍ରିଶୂଳେ ତାହାର ବିପଦ କାଟିବି ଏକଥାକୁ ଜାଣିଥାଅ ଧ୍ରୁବ ଯେ ଜନ ଦିବସ ତୃତୀୟ ପ୍ରହରେ ଭକ୍ତି ଚିତ୍ତେ ପଢ଼ିବ ଏ ସ୍ତୋତ୍ର ତାହାର କାମନା ସଫଳ ହୋଇବ କହୁଛି କରି ତ୍ରିବାର ସତ୍ୟ ଯେ ଜନ ତ୍ରିସନ୍ଧ୍ୟା କାଳେ ଅଷ୍ଟୋତ୍ତର ଶତନାମ ଭକ୍ତିରେ ପଢ଼ିବ ଦୁଃଖ କ୍ଲେଶ କେବେ ନ ଭୋଗିବ ସେହି ଯେବେ ମୋହଠାରେ ଭକ୍ତି ଥିବ ସଦାବେଳେ ତାକୁ ସହାୟ ହୋଇବି ବିପଦ ପାଖକୁ ନ ଆସିବ ଧନ ସମ୍ପଦରେ ଭଣ୍ଡାର ପୂରିବ ମୋ ନାମ ଯେ ସଦା ଧ୍ୟାଉଥିବ ଆପଦ ଉଦ୍ଧାର ସ୍ତୋତ୍ର ପଢ଼ନରେ ଆପଦ ନିଶ୍ଚୟ ହୋଇବ ପାର ଆପଦ ଉଦ୍ଧାର ସ୍ତୋତ୍ର ପଢ଼ନର
ଲଭିବ ନିଶ୍ଚୟ ସୁଖ ପାର। ଆପଦ ଉଦ୍ଧାର ସ୍ତୋତ୍ର ପାଠ କଲେ ଶଙ୍କର ହୋଇବେ ସୁପ୍ରସନ୍ନ। କହେ ଉମାକାନ୍ତ ଜ୍ୟୋତିଷ୍କୁଳ ବିଧି ହର ପାଦେ ମୋର ଥାଉ ଧ୍ୟାନ। ଭୋଳାନାଥ କହୁଛନ୍ତି ପାର୍ବତୀଙ୍କି ଚାହିଁ ଆପଦ ଉଦ୍ଧାର ସ୍ତୋତ୍ର ଶୁଣ ପ୍ରାଣ ସହି। ଶ୍ରଦ୍ଧା ବଳିବାରୁ ସିନା ପଚାରିଲୁ ମୋତେ ତେଣୁ ତୋ ଆଗେ କହୁଛି ଶୁଣ ଭକ୍ତି ଚିତେ। ଚତୁର୍ଦ୍ଦଶ ପୁର ଯେବେ ଶୂନ୍ୟମୟ ଥିଲା ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟ ପାତାଳ ଯେ କିଛି ହିଁ ନଥିଲା। ନଥିଲାଟି ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ଅନଳ ପବନ ନଥିଲା ନଦୀ ପର୍ବତ ତରୁଲତା ଗୁଳ୍ମ। ନଥିଲେ ମନୁଷ୍ୟ ପଶୁ ପକ୍ଷୀ କୀଟ ଆଦି ଶୂନ୍ୟମୟ ଥିଲା ସର୍ବ। ଶୁଣ ଗୋ ବଲ୍ଲଭୀ ମୋଠାରୁ ସର୍ଜନା ହେଲା ଚତୁର୍ଦ୍ଦଶ ପୁର। ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ଇନ୍ଦ୍ର ଚନ୍ଦ୍ର ଆଉ ଦିବାକର ତରୁଲତା ପଶୁ ପକ୍ଷୀ ବୃକ୍ଷଲତା ଯେତେ ସକଳ ସର୍ଜନା ହେଲେ ମୋ ଆଦେଶ ମତେ। ସୁରାସୁର ଋଷି ମୁନି ନର ନାରୀ ଗଣ 14 ଭୁବନ ସବୁ ଅଟେ ମୋ ଭିଆଣ। ସମସ୍ତେ ମୋହର ନାମ ଭଜନ କରନ୍ତି ମୋଠାରେ ସେମାନଙ୍କର ଅଟଳ ଭକତି। ସେମାନଙ୍କ ପ୍ରତି ମୋର ଥାଏଟି ସୁଦୟା ଅଜରାମର ସଦା ଅଟେ ମୋ ଭକ୍ତିର କାୟା। ମୁହିଁ ବ୍ରହ୍ମା ମୁହିଁ ବିଷ୍ଣୁ ମୁହିଁ ମହେଶ୍ୱର ମୁହିଁ ଚନ୍ଦ୍ର ମୁହିଁ ସୂର୍ଯ୍ୟ ମୁହିଁ ନିଶାକର। ମୁହିଁ ରାତ୍ର ମୁହିଁ ଦିନ ମୁହିଁ ମହାକାଳ। ମୁହିଁ ସର୍ବଦା ପ୍ରାଣୀଙ୍କ କରଇ ମଙ୍ଗଳ। ମୁହିଁ ବୈଦ୍ୟ ମୁହିଁ ଯମ ଅନଳ ମରୁତ। ମୁହିଁ ହର୍ତ୍ତା ମୁହିଁ କର୍ତ୍ତା ମୁହିଁ ଆଦି ଅନ୍ତ। ମୁହିଁ ବୃକ୍ଷ ମୁହିଁ ଲତା ତରୁ ପତ୍ର ମୁହିଁ ମୋ ଆଦେଶରେ ସଚରା ଚର ଜାତ ହୋଇ। ମୁହିଁ ନଦୀ ମୁହିଁ ଜଳ ମୁହିଁ ସ୍ଥଳ ଅଟେ। ମୁହିଁ ଯେ ପର୍ବତ ମୁହିଁ ଅଛି ସର୍ବଘଟେ। ମୁହିଁ ବଳ ମୁଁ ନିର୍ବଳ ମୁହିଁ ପରାକ୍ରମୀ। ମୋ ନାମ ମହିମା ଏକା ଜାଣିପାରେ ଧର୍ମୀ। ଭୟାତୁରର ଭୟ ଦାତା ଅଟେ ମୁହିଁ 14 ଭୁବନେ ମୋହ ଛଡ଼ା ଅନ୍ୟ ନାହିଁ। ମୁଁ ଜୀବନ୍ତ ମୁହିଁ ମୃତ୍ୟୁ ମୁହିଁ ଯମରାଜ। ସୃଷ୍ଟି ସ୍ଥିତି ପାଳନ ସଂହାର ମୋର କାର୍ଯ୍ୟ।
मोहि देव मोहि देवी मोहि सुरासुर मोहि प्राणीଙ୍କ हृदୟରେ करई विहार मोहि हनु रूपे श्रीरामଙ୍କ हेली दूत गरुड रूपे विष्णुଙ୍କ वाहन मोहित मु दानव मु मानव जक्ष भक्ष मोहि मोहि महाकाल रूपे संसार दही मोहि ग्रह मु नक्षत्र मोहि आदि शक्ति मु ताहार मोक्ष दाता जेहु करे भक्ति शून्य रूपे 14 भुवन मु भ्रमई प्राणींकर भल मंद कर्म मु देखई जेउ जन निशिदिन मते स्तुति करे सदा बेले बंधा थाए तार भक्ति डोरे मोहर भक्त को जेबे विपद पड़ई मो नाम स्मरणे दुख जाएटी पड़ाई कर्मे नथिले मु जाची दिए शुभवर तेणु अकर्म दानी जे नाम अटे मोर त्रिसंध्यारे जे जन पढ़ई मोर स्तुति अपारो अपार तार बढ़ई संपत्ति धन जन गोप लक्ष्मी बढ़ई ताहार सदा बेले सुख भोग करे भक्त मोर मो भक्त जे दिगे जीव तार हेब जय मोहर नाम स्मरणे सर्व पाप क्षय गोहत्या स्त्री हत्या ब्रह्म हत्या पापमान मो नाम स्मरण मात्रे होइब खंडन मो भक्त को सुख शांति सर्वदा प्राप्त कहिली पार्वती तोते त्रिबार सत्य मोर अष्टोत्तर सत नामर महिमा अमूल्य अटई मन देहि शुणुमा अमूल्य अटई मन देहि शुणुमा नमस्ते महेश आशुतोष भूतपति नमस्ते त्रिशूलधारी शिव भोळमती नमस्ते पिनाकधारी नम रुद्रहर नमस्ते शंकर नील कंठ जोगेश्वर नमस्ते धरणीधर दुर्जटी भूतेश नमस्ते शिव शंभो नम कृत्तिवास नमस्ते नमस्ते विश्व रूप कालमय नमस्ते नमस्ते चंद्र चूड़ मृत्युंजय नमो कंदर्पदहन
શૂળી દિગંબર નમો વ્યોમકેશ વૃષ વાહન ઈશ્વર નમો ખંડ પરશુધર સ્મર હર શિવ નમો મહાકાળ ક્રતુ ધ્વંસી દેવ દેવ નમો પિનાક કુશાનુરેત્રિયંબક નમો વાયુરૂપી સ્થાણુ ત્રિપુર અંતક નમો કલ્પમય કલ્પ જાત ત્રિલોચન નમો શાંત વર ત્રિપુરારી ઉમાધન નમો વિરૂપાખ્ય વિષ ભખ્ય ભૂતપતિ નમો ભૈરવ દિગ્પતિ નમો કાળમૂર્તિ નીળલોહિત વદન શશાંક શેખર નમો અંધકારી શ્રી ભૂતચક્રહર નમો સ્મશાન વિહારી હે ભૂત ભાવન નમો દયા સિંધુ નમો ઉરગભૂષણ નમો દેવ કલ્પતરુ આદિદેવ કાશી વ્યાઘ્રાજીનાંબર ધારી સર્વદા ઉદાસી નમો પંચવક્ત્ર વિશ્વનાથ વિશ્વક્ષેન નમો સિદ્ધિકંઠ નમો શ્રીકંઠ ઈશાન નમો ભૂતપતિ સર્વદેવાધિકારી નમો ગંગાધર ગૌરી કાંત જટાધારી અષ્ટોત્તર શતનામ સુણીલું પાર્વતી હે હાકુ પઢી લે જને હોઈબે મુકતી આપદ ઉદ્ધાર સ્તોત્ર પઢે જેઉ નર સમસ્ત આપદ તાર હોઈ જાય દૂર પ્રભાત રે સ્તોત્ર પઢિબ જે નર શનિ રાહુ ગ્રહ પીડા મેંટીબ તાહાર શિવાળોએ શિવ પાસે જાઈ જેઉં જન ભક્તિ ભરે સ્તોત્ર કરીબ પઠન જાહા મને મના શિવ હે બતા સફળ મોનામ સ્મરણે ચિત્ત હોય નિર્મળ મોનામ પ્રસાદે કુષ્ઠ વ્યાધિ હોય નષ્ટ હે સ્તોત્ર પઢી લે નરે ન ભોગીબે કષ્ટ પ્રતિદિન પ્રાત કાળે ઉઠી જેઉં જન ભક્તિ ભરે સ્તોત્ર કરીબ પઠન કોટિ કોટિ તીર્થ વ્રત ફળ સેહુ પાએ શિવંક વચન કેબે અન્યથા ન હોય હે સ્તોત્ર પઢી લે દુઃખ હુએ નિવારણ દુઃસ્વપ્ન તાર ન
थाएटी कदाचन भक्ति चित्ते जेऊ जन पढे मोर नाम ज्योतिष विद्या रे सेहु हुए पारंगम त्रिबार सत्य करिन कहूछि तुम्हଙ୍କୁ दुख दूर होई जाए भजिले नामକୁ अष्टोत्तर शत नाम पढ़िले मोर जरा व्याधि ग्रह पीड़ा निश्चय दूर शिव मुख एही कथा शुणिन भवानी आनंद सागरे मग्न हेले तत्क्षणी आपद उद्धार स्तोत्र हेला समापत उमाकांत कहे दया कर उमाकांत उमाकांत कहे दया कर उमाकांत झुनाराणी कहे दया कर उमाकांत झुनाराणी कहे दया कर शिवाकांत। श्री रुद्रदेव स्तुति। जय जय रुद्रदेव जय उमापति जय श्मशान बिहारी कृष्ण शुक्लमूर्ति भस्म विलेपन मृत्युंजय दिगंबर फणिभूषण शंकर श्री चंद्रशेखर नीलकंठ गंगाधर प्रभु जोगेश्वर डम्बरु त्रिशूलधारी धूर्जटीश्वर भोलानाथ भूतनाथ वृषभ वाहन पिनाकी कैलासपति शंभु निरंजन विभूति भूषण हर अर्धांग गौरी हे सत्य शिव सुंदर व्याघ्र चर्मधारी तुम्भे रुद्र मूर्ति प्रभु विघ्न नाशकारी त्रिभुवन कर्ता तुम्भे अमंगलहारी देव देव महादेव आहे पंचानन संहार करता प्रभु अनल नयन तांडव नृत्य रे रत आहे भोलानाथ वांछित फल देन हरिछ आरत जे जहा मागिला प्रभु करुणा सागर सकळे सर्वस्व देई हेल दिगंबर जगत रक्षणे तुम्भ महिमा अपार गरळ भखिले जेणु वर्तिले अमर सर्व काळे जोगारूढ हे काम मर्धन जगत मंगलकारी पिनाक धारण सकळ प्राणिक तुम्भे आश्रयदायक सेविले कंज चरण घुंचे दुख शोक बालुकालिंग स्थापिण पूजे जेऊ नर अरख दुदुरा चंपा ओ नाली मंदार श्वेत दुब बेल पत्र दे पढ़े स्तुति वांछित फल ताहाकु दियो उमापति तब नाम सदा काले जेउ सुमरंती जन्म मृत्यु चक्र मधु सहजे तरंती तब नाम अंत काले जे मुखे उच्चारे
जम भय लागे नाही पाप जाए दूरे फणी भूषण नाम जे हृदय चिंतई कौनसी स्थान रे सर्प भय न लागई महाप्रलय कारण आहे महाकार कीटु ब्रह्म परिजन्ते तुम्भ प्रेमे भोळ अपुत्रिक पुत्र लभे निर्धन जे धनी तुमको सेविले तोष हुअन्ति भवानी आश्रित विपद हर विपद कांडारी तत्क्षण वर दिय आहे शूलधारी जे ते दानव सर्वे करी तपे तोष अचिरे वांछित फल लभन्ति नरेश तुम शक्ति पाई दैत्य होई पराक्रम धरा कुशरा मणन्ति एकथा प्रमाण गाली सही थाओ प्रभु न सह गरव कोपे दक्ष प्रजापति यज्ञ कल खर्व आहे प्रभु पुण्य श्लोक बंधु छिपयर भव जळु अधमको सदय उद्धार भव जळु अधमको सदय उद्धार। श्री पार्वती स्तुति। हिमालय गिरिसुता रूपे पुण्याविर्भूता पार्वती नामे विख्यात तिनी भुवन सदाशिव मनोहारी भामंगे माहेश्वरी जोगी ऋषि चिंतु थांति कंज चरण सतर जतम आश्रय जगतर मूल तोहि तो पादे जय जगतर मूल तोहि तो पादे लय माया रे मोह जगत प्राणी हुए आत जात पथ हुड़ी अधर्म रे बळाए मती तोर पादे देले लय तुटई मायार भय कोळकु नेण कहु कने भारती भव सागर तरे प्राणी दयारे मुक्ति देहु जगतारिणी भृंगी कुरुहाई द्वारे स्वामी को अनुरोधरे मातारंभिल नृत्य नाना रंग रे गुप्त नृत्य देखे भृंगी जानी सापिल मातंगी सिद्धेश्वर हेला भृंगी मर्त्यपुर रे तार लागी आसिल माता सारण रूपे जगते हेल पूजिता प्रकृति अंशरु मुक्ति ग्रामे तु ग्राम देवती सदा पूजा पाऊ तिनी कली जुगरे गर्भे होइन अंध जेउ करे तोर निंदा क्लेश भोगे अति कष्टे सदा शरीरे जेउ तोर पाद बंदई ताहा ठारु भाग्यवान नाहांति केही ताहा ठारु भाग्यवान नाहांति केही।